आज तो ससुराली जाइबे करो एकदम बहुत दिन हो गेल बगल बउआ ए बउआ का हो जूता कहां रखले बारिस का हो देबा कहां रखले बारिस का हो दे लोकत नहीं खे हाय देखो हेले जूता रखल जाला नीचे रखल जाला कि ना आलू तरी गंदा गंदा रखले बाड़ो हाय देखो ई का रखले बारिस रे हाय केनियो जाए की तैयारी होखो ना सब आपको हमरे पड़े तो हाय देखो हाय देखो जूता में भूसा भर रखले बा डरदा बदमाश लइका अपने साला घूमत दिने राते हमारे चले पे जी एकनी के सब झंझट कर देत रे सही चलो गमछी कहां रखे बड़ी से साला चले पे जी गमछियो ना मिल केने हेजे गमछी रख लेना चलो अब चलो दे अब मार हाय देखो क्या अरे फूफा जी पाँव बोला तनी फूफा खुश रह पाँव लगा रे बैठे तो बैठी फूफा जी बैठी बड़ा गर्मी बा फूफा जी बड़ा गर्मी माने बउआ तन जो तो पानी हम आए खाली पानी पिए कलाई अरे जान हमारे से पटीदार बोल जो तब फूफा जी बहुत धूप गिरत है यार बहुत गर्मी बा मत पूछो पसीना में पंखा दो तनी हां पंखा वाला हां और सब ठीक ठाक बा नु सब ठीक बा फूफा जी और सब ठीक बा तब प्यास तो लागलो है फूफा जी ले पानी पी पानी पी फूफा जी बैठ पहले पानी पी पहले खाली पेट पानी ना पिए जाला तब अरे फूफा जी बड़ा ढेर दिन पहले बड़न हो फूफा बड़ा गर्मी बा फूफा जी अरे मत पूछो हथत बुढ़ापा आ गइल हौसन गर्मी हम ना देखले बहुत गर्मी गिरत तब बबुआ जो तो तनी अब चाय के कहत ना चाय ना बहुत हतना गर्मी हम चाय पी बैठ तब फूफा जी तब खाना ना खाइए काई लोग हम ना बस खाना खा के हम आवत नहीं तर फुआ तना फरहर भइल बड़ी सुबह भोजन देतरी हमरा के हम भोजन उजन करम आधा घंटा बाद करम अच्छा ठीक बा तब आई बन त खाइए के जाई का दिक्कत बा एहियो रहनी चाहे ओहियो रहने ठीक बा बुआ तनी एथी करिए खाना के तैयारी कर तब फूफा जी पूरी खाई के रोटी खाई पूरी ना हतना गर्मी में पूरी का खाई रोटी आ तनी दही रहित नु एकदम मन खुश गदगद हो गई एकदम ऊपर से कमलगाटा वे फूफा बैठी बहुत गर्मी भाई ला बबुआ खाना ला तली फूफा खाना खाई त महाराज खाना खाई हां तनी एथी हटा दो हां रहे दी छोड़ी ना कोनो दिक्कत नहीं है खाई खाली जा तो बबुआ जब आवाज दे हम तो आइया कुछ लेके फूफा जी के खियाव लोग हो सही में गर्मी बाटे पूरी पची है भरी गर्मी में फूफा जी का इतना दिन पाइल बा अफसोस बा कि गाय नहीं खेला गो तब फूफा खाना ठीक बानो तब फूफा जी खाना ठीक बानो बहुत बढ़िया खाना बना देखी ना पापड़ मंगले रहने बाजार से लेकिन जे है ना साला चौबरेठा डाल दे सके दांत से टूटबे ना कर हां तू ही तो पापड़े खा लो हम पापड़ का भी खड़े बनी अच्छा ठीक तब फूफा जी भुजिया उड़ा गेल ना निमकी मंगाते बबुआ त निमकी लेके आउ त फूफा जी के कबे से तू निमकी मांगले बड़ा चलो आज ना गलती हो गई गठिया है ना ऐसे मत खिसिया भाई देखो हो गजब लीला हो गई बुढ़ पुरानिया मरना तो बैठी गलती होला ना लइकन से बैठी
ना ना बैठ हट। फूफा जी बैठ चलो हटा बेकार भाई ससुरारी गइल आई फूफा जी के फजे तो हटा ना ना आई ठीक है भैया कि मिठाई ना भी हां एकनी के मिठाई के पात्र बड़े से सब चल